मैं संतोष, प्रकृति इंटरव्यू चैनल में आप मन के स्वागत है। अभी हमन पहुंचे हन राजिम, जोला छत्तीसगढ़ के प्रयागराज कथे। जी हाँ संगवारी हो, बड़ सुग्घर अकन पिक्चर के शूटिंग होवत हे, जेकर हीरो हमर बीच पहुंचे हे राजिम के धरा में। आओ ओकर से गोठ बात करथन, वो कैसन ढंग ले यहाँ तक कला यात्रा में पहुंचे और हीरो के काम ला करत हे और बहुत अच्छा हमर छत्तीसगढ़ के आर्टिस्ट है, कलाकार है। आओ ओकर परिचय पूछथन संगवारी हो। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि। आप मन के शुभ नाम? जय जोहार संगवारी हो, आप सबो झन ला पवन गांधी के तरफ से जय जोहार। भैया जी, आप मन ह बड़ सुग्घर अकन गेटअप में दिखत हो, वो भी नेता गेटअप में। तो अभी आप कौन से पिक्चर के शूटिंग में यहाँ राजिम में पहुंचे हो और काय पिक्चर की शूटिंग चलत हे? अभी मोर दंगल the Biranpur नाम के फिल्म सुने हो आप? हाँ, हाँ। ओकर शूटिंग चलत हे, जो कि माननीय विधायक ईश्वर साहू जी, साजा विधायक, जी, जी। ओकर जीवन के सत्य घटना ल उठा के फिल्म बनाया जात हे। अच्छा, अच्छा। और मोर साथ मोर अभी प्रोड्यूसर, डायरेक्टर हेमलाल चतुर्वेदी जी, सहयोगी प्रोड्यूसर हमर रमेश नाग जी, गोंडवाना जी, जी, जी। राज भाई हमारे कलाकार और सारा टीम अभी यहाँ पे शूटिंग करत हन हमन ह। जी, जी। लिख जाबे त भगवा रंग में। तो आप मन ह अभी कौन से रोल करत हो वो पिक्चर में से, मोर कहना है? ईश्वर साहू जी की मुख्य भूमिका में मैं हूँ। अच्छा, मुख्य भूमिका में आप हो। बिल्कुल, बिल्कुल। जो अभी विधायक है। माननीय विधायक, हाँ। ओकर जीवन के जो घटना घटे हुए पिक्चर ला बनावत हे। हाँ, हाँ, सत्य घटना तो ऐसे आप ये रोल ला करत हो तो कैसे फीलिंग लगत है कि आप बिल्कुल साक्षात ईश्वर साहू राजिम में आ गए, ऐसे लगत है? तो आप अनुभव बताते हो। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल। ओकर जीवन के बारे में देखे हूँ, पढ़े हूँ, सुने हूँ, ओकर बाद अपन आप में वो चीज ले मैं उतार के काम करत हूँ। अच्छा, अच्छा। बिल्कुल, और बाकी तो आप लोग पर्दा में देखे ल मिलही कि कैसे काम होय। नहीं है सहना। अच्छा, एकर पहले आप कतक अकन पिक्चर में रोल करे हो, कतक अकन एल्बम करे हो आप मन? एकर से पहले मोर दो तीन बड़े फिल्म और आ चुके हैं, सुपर हीरो भैंसा, काका जिंदा है पिछले साल, हाँ, हाँ। ये मुख्य भूमिका में रहे हूँ। हाँ, हाँ। दो शॉर्ट फिल्म आ चुके हैं, तीन चार एल्बम आ गए हैं। अच्छा, अच्छा। और आगे अभी लगातार मोला बड़े फिल्म करना है, यही टारगेट। अच्छा, आपके जीवन यात्रा कला की ओर कब से रुझान बढ़िस हे? 4-5 साल पहले, कोरोना के पहले ही मैं कला जगत में आया हूँ। ओकर से पहले तो मैं कुछ नहीं जानत रहे हूँ। हाँ, हाँ। बस इच्छा रहिस कुछ करना है, बनना है, आगे बढ़ना है। हाँ, हाँ। और छत्तीसगढ़ में भी फिल्म इंडस्ट्री है, ये चीज मोला मालूम नहीं रहिस हे। अच्छा। हाँ, मैं व्यापार जगत से रहे हूँ। अच्छा। ओकर बाद यार मैं कहेंव यहाँ फिल्म इंडस्ट्री है, हाँ, हाँ। तो क्यों ना हम यही कला के प्रयास करथन। अच्छा। बचपन से एक इच्छा रहिस हीरो बनना है। तो आप मन बचपन में, मतलब कॉलेज लाइफ में कुछ कॉलेज में धूम मचाओ कि नहीं मचाओ कि नहीं, स्टेज प्रोग्राम वगैरह जाओ, मैं स्टेज प्रोग्राम वगैरह दे हूँ। बाकी तो टोटल अंतरात्मा से जो अपन जो हिंदी फिल्म देख देख के सीखे हैं, जो भी एक्टिंग क्लास वगैरह मैं नहीं करे हूँ, हाँ, हाँ। लेकिन अमिताभ बच्चन, अजय देवगन जी, दो झन ला मैं फॉलो करता हूँ हमेशा। अच्छा, अच्छा। तो ओकर से हर फिल्म देख के ओकर एक्टिंग के कला ल मैं सीखता हूँ। मिलके है लड़ना। दंगल the Biranpur file जो पिक्चर अभी बनत हे, आप मन रोल करे हो, ये फिल्म छत्तीसगढ़ के साथ पूरा इंडिया में दौड़ही कि नहीं दौड़ही? बिल्कुल। एकर बारे में का कहना है आपके? आप सब आम जनता जनार्दन के आशीर्वाद मिलही तो पूरा हिंदुस्तान में दौड़ही। हाँ, हाँ। पहले तो हमर निर्माता मन छत्तीसगढ़ में लॉन्च करने वाला है। अच्छा, अच्छा। और ओकर बाद अगर अच्छा रिस्पांस रही, हाँ, हाँ। तो हर भाषा में एकर डबिंग करके पूरा हिंदुस्तान में दिखाया जाही। अच्छा, अच्छा। तो भाई जी, ये पिक्चर हमर मन के सौभाग्य के बात है, राजिम में एकर टाइटल सॉन्ग के शूटिंग होत हे और पूरा आपके टीम पहुंचे हे। तो आप मन ऐसन ढंग के किरदार करथव, तो अउ कोई किरदार जो विलेन के वगैरह हे, किरदार करे बर कैसे करथव आप? नहीं, मैं शुरू से मुख्य हीरो के रूप में एंट्री करे हूँ। अच्छा। जब तक फिल्म लाइन में दिखूँ, मुख्य हीरो में दिखूँ। अच्छा। हर आदमी के एक प्रोफेशन होथे, एक पहचान होथे, मोर पहचान बन चुके हे। हाँ, हाँ। और बाकी तो राजिम के पवित्र धरा में शूटिंग करे के पहला मौका मोला मिले, मैं बहुत खुश हूँ। प्रयागराज की नगरी, जो अपन प्रयागराज बोले जाथे, जी, जी। है ना, महानदी के संगम तट में हम बैठे हैं। जी, जी। ये बहुत ही सौभाग्यशाली पल है। जी, जी। और ये फिल्म के टाइटल सॉन्ग है, भगवाधारी वाले सॉन्ग है। जी, जी। तो निसंदेह दर्शक मन ला बहुत पसंद आही। नहीं है सहना, मिलके है लड़ना। तो ये पिक्चर बनाए बर जैसे हेमलाल चतुर्वेदी जी बनात हे, तो ओला बनाए बर ओकर पास आइडिया कैसे आइस, आपके पास शेयर करे हो तो कुछ आइडिया जनमानस आप बताते हो? हेमलाल चतुर्वेदी भाई जी से मैं 2-3 साल पहले से मुलाकात होय, काका जिंदा है भी वो बना है। ओकर सोच अकल्पनीय। हाँ, हाँ। वो ऐसे चीज सोचथे जो हम नहीं सोच पान। अच्छा। तो वाकई वो सोच है कि जो टैलेंट है, वो एक निर्माता है, निर्देशक है, गीतकार है, संगीतकार है, हाँ। हर गुण वो आदमी में समाहित है। सर्वगुण संपन्न है। बिल्कुल, बिल्कुल। तो जमाना से 10 कदम आगे सोचथे हेमलाल भैया, अच्छा। और वो चीज मोला अच्छा लगथे, वो, और ये नाम से ओकर साथ में बिल्कुल काम करता हूँ। नहीं है सहना, मिलके है लड़ना। धन्यवाद भाई जी, आपसे बात करके बहुत अच्छा लगिस और ऐसन ढंग ले आपके पिक्चर ह आगे बढ़े और पर्दा फाड़ के, पर्दा मतलब टाकीज के पर्दा फाड़ के चले ये पिक्चर ह, ऐसे मन हमर मन के विश्वास है और जनता के भी विश्वास है कि ये पिक्चर, काबर हमर एक आप लोग पूछे के बात रहिसे कि ये पिक्चर जो है, बाकी अभी तक जतका छत्तीसगढ़ी में पिक्चर बने हैं, वो केवल रोमांटिक पिक्चर या राजनीतिक पिक्चर बने, लेकिन ये पिक्चर जो है धर्म ल छूते हुए बने, एकर बारे में का कहना है आपके? बिल्कुल, बिल्कुल, पहली बार ये छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में देखे ल मिलही कि एक धर्म, जाति, समुदाय के बारे में, जी, जी। दो समुदाय के बारे में जो बॉलीवुड में अक्सर बनथे, पहली बार छत्तीसगढ़ी में बने हे। जी, जी। सत्य घटना पे आधारित हे। जी, जी। वैसे तो संगवारी हो, कका जिंदा हे मोला देखे हो आप मन, हेमलाल चतुर्वेदी भाई के फिल्म रहिसे, बहुत जानदार फिल्म बनाए रहिस भैया हा। हाँ, हाँ। और संतोष प्रकृति चैनल वाले ल भी मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ गुरुजी ला कि आप हमर बात ल जनता तक पहुँचात हो। और आप सबसे, जम्मो झन से यही गुजारिश है कि बहुत जल्दी कका जिंदा हे, सॉरी, बिरनपुर फाइल्स फिल्म के ट्रेलर भी रिलीज होने वाला है, गाना भी रिलीज होना है YRCG film channel में। आप मन देखू, मया दुलार बनाए रखू संगवारी हो। जय जोहार। जय जोहार।